शराब घोटाला म आरोपी अनवर ढेबर अउ एके त्रिपाठी ला मेरठ से वापस ला के रायपुर के अदालत म करे गिस पेश। ईडी के अधिकारी मन एक घाव फेर रिमांड के करिन मांग। शराब घोटाला के मामला में एक बड़े खबर ऐसे मिले हे कि अनवर ढेबर और एक मुख्य आरोपी एपी त्रिपाठी ला रायपुर में प्रवर्तन निदेशालय की विशेष अदालत में पेश करे गिस हे। एमन ला सड़क के मार्ग से वैन के जरिए ईडी के अधिकारी मन मेरठ से लेके रायपुर पहुंचिन। गिरफ्तार करे के सूचना जैसे ही मिलिस, वहां मौके में मीडिया और स्थानीय पुलिस के भी लोगन मन पहुंच गए रहिन हे। ए मौका म प्रवर्तन निदेशालय ईडी के अधिकारी मन अदालत में कहिन कि दोनों आरोपी से फिलहाल पूछताछ करना अभी भी जारी हे, काबर कि एमन ला यदि जमानत दे जाही तो एमन मन घटना ला प्रभावित कर सकत हे और मामला के जांच ला भी प्रभावित कर सकत हे। एखर सेती फिलहाल एमन ला कुछ दिन के रिमांड म अउ एक घाव ले के जरूरत हे, जेखर से पूछताछ में कुछ महत्वपूर्ण जानकारी हासिल करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।